हलो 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 हलो। तो दगड़ियों हमारे पहाड़ में ज्वाड़ चल रही, जरा देखो ज्वाड़। हलो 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 हलो। तो दोस्तों होली समापन के पश्चात यहाँ पर होली का टीका
यानी कि हलवा बना के सभी लोग खा रहे हैं, ग्रामवासी देख सकते हैं आप। हलवा हलवा ये देखिए ये। तो इसके साथ ही मैं अभी के लिए इसको समाप्त करूंगा ब्लॉग को। मिलेंगे अगले वीडियो में। नमस्कार।